नमस्कार दोस्तों, अपने सबके हमर चैनल कुछ भी जेपीटी में स्वागत बा। आज हम रउआ लोग के मुक्तिनाथ मंदिर के बारे में बतावे जा रहल बानी। समुद्र सतह से 3800 मीटर हाइट में रहल नेपाल के मुस्ताङ जिला के मुक्ति क्षेत्र में अवस्थित मुक्तिनाथ भगवान के मंदिर बा, जवन की विष्णु भगवान के प्रतिमा अवस्थित बा। वहाँ हिंदू धर्म और बौद्ध धर्म के बहुत बड़ा आस्था के केंद्र है। वहाँ हिंदू धर्म के लोग और बौद्ध धर्म के लोग, दोनों धर्म के लोग एक साथ पूजा करे जाला। और मुक्तिनाथ मंदिर में भगवान विष्णु के प्रतिमा अवस्थित बाटे। और ई मंदिर इतना प्रख्यात बाटे कि यहाँ स्वयं ब्रह्मा जी आके यज्ञ कैले रहलन। और हिंदू धर्म के महान बाल स्वामी योगी श्री नीलकंठ वर्णी यहाँ आके तपस्या करके भगवान विष्णु के साक्षात दर्शन कैले रहलन। और यहाँ 108 गाय मुख वाला धारा बा, जेकर मान्यता बा कि एमे नहैला से सब पाप से आदमी मुक्त हो जाला और मरला के बाद में सीधे स्वर्ग लोक पधारेला। वही से ई धाम के बहुत ज़्यादा महत्व बाटे। यहाँ ज्वाला माई के मंदिर भी अवस्थित बा, जहाँ हजारों साल से अखंड ज्योति जरेला। और वैसे ही यहाँ एगो नीला ज्योति भी हजारों साल से जल रहल बाटे। वही से ई धाम में घूमल बहुत जरूरी और बहुत ज़्यादा महत्वपूर्ण बाटे। वैसे ही ई धाम में हिंदू धर्म के लोग जैसे इंडिया के गया में जाके आपन पितृलोक के पूजा करेला, वैसे ही यहाँ के नेपाल के पहाड़ी समुदाय के लोग यहाँ आके अपन पितृलोक के पूजा करेला, ताकि उ लोग के मोक्ष प्राप्त हो सके। वही से ई धाम के बहुत ज़्यादा महत्व बाटे। और वैसे ही यहाँ हिमालय दृश्य बहुत सुंदर देखे के मिलेला और एकरा के दुनिया के स्वर्ग कहल जाला। सन 2018 में भारत के तत्कालीन प्रधानमंत्री स्वयं नरेंद्र मोदी यहाँ पधरले रहलन और पूजा अर्चा कैले रहलन और यहाँ के दृश्य अवलोकन कैले रहलन। हिंदू धर्म के पवित्र नदी काली गंडकी के उद्गम स्थल इहे मुक्तिनाथ क्षेत्र हटे, जौन नदी में हमनी के शालिग्राम मिलेलन, जेकर हिंदू धर्म में विशेष मान्यता बाटे। यहाँ के मनोरम दृश्य देख के केकरो मन लुभा सकताटे। और ई जगह पर सेव के भारी मात्रा में खेती होखेला। और यहाँ मिले वाला गाय के प्रजाति के याक आ चौरी कहल जाला, जौन की देखे में एकदम ही सुंदर लागेला। और ई ठाव एकदम सुंदर भी बाटे। यही से और हिंदू धर्म में ये भी मान्यता बाटे कि एक बार मुक्तिनाथ के दर्शन जरूर करे के चाही। आज के वीडियो में इतना ही। अगर ये वीडियो अपने लोगन के पसंद आयल तो हमार चैनल के सब्सक्राइब करी आ घंटी वाला बटन के दबाएं, ताकि नया वीडियो अपलोड कैला पर ओकर नोटिफिकेशन सबसे पहले अपने लोगन के मिल पाए।